तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तहूँ बोल, बोल ना वो, जय जोहार बोल ना वो। जय जोहार संगवारी हो। एकर कंघी करत हँव संगवारी हो आज। अच्छा, भुला गे रहूँगा। स्वागत है आप सबके मोर चैनल। हाँ, मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। अउ आज बजत हे संगवारी हो सुबह के 9। 9, अभी बजत हे सुबह के 9। त टूरी ला भी स्कूल जाना है ना वो। कंघी कराए बर आहे संगवारी हो, कंघी करत हँव करे दे। हम मन नान नान रहन त मैं मोर कंघी खुद करों जन। मोला तो आबे नहीं करे। सेल्फ कंघी। एक पार के ठीक बनथे, एक पार के फूल हो जाथे। फूल जाथे? करत करत अभ्यास के होही नोनी। पिन लगाथस ते नहीं? लगाथों। कति कर ऊपर करथस का या? नहीं, उतने का। ठीक है इतना? हाँ, ठीक है। तो संगवारी हो, पढ़ाई लाइफ इतना अच्छा रथे ना, इमन हा टेंशन में रथे। इकर मैडम मन नहीं आते, मन गारी देथे, नहीं आए के मार मुरी देथे तो मारथे कथे, लेकिन इमन ला नहीं पता संगवारी हो, स्कूल लाइफ इतना अच्छा लाइफ होथे नहीं। बड़े होबे ना गुंजन, तब जानबे। हमन मिस करथन संगवारी हो, मतलब कब इतना जल्दी बड़े हो जाबे ना, तेकर पताच नहीं चले। अब गुंजने चला देख लो, कतका नान चन के देखत हो अपन वीडियो में। अब तो हुड़म्बी हो गया, हमर मन ले बड़े दिखथे सूट पहनथे त, नो? ए दे, इमन पतला वाला रिबन लगाथे संगवारी, ओमन ऐसे यहाँ चाकर वाला, यहाँ मोटा वाला लगान। तो ये महू लगात रहूं, अब नहीं लगाऊं। मस्त कसाए रहा है, एक नंबर। अउ इही म तहां ले चोटी बनावन। अभी तो हमारी स्कूल ड्रेस बदलही। बदलही? कैसे? ए ना, फ्रॉक असन होही नीचे का। अरे यार, सफेद अउ नीला होही। आई। डब्बा डब्बा। तुमन ला देथे ना कॉस्ट्यूम, तुमन तो लो नहीं। देथे। स्कूल डाहन ले देथे ना? नहीं दे। लेथव या? देथे। हाँ, तो ऐसे सरकारी स्कूल है, मतलब दिहीच यार, ते हम देखत हस। देथे ना। त संगवारी हो, बड़ दिन बाद व्लॉग डलत हे, क्षमा चाहत हूँ। काला डाल वैसे लगथे, डेली डेली, समझा। बोले गोठियाए बर घलो थोकन सोचे ल लगथे। एकर संगवारी बैठे हे, संगवारी हो हाथ डाल। हमरे गाँव के लइका हे, हम खुद नहीं जानन कदे पारा के लइका हे, काकर लइका हे, तेला बता। त नान नान रही त, रथे त देखे रबे, अउ बाढ़थे तहान ले समझ नहीं आय दादा, काखर लइका हे तेन ह। काखर लइका सिया? उमा। उमा? वहू नहीं जानो। का नाम है? गणेशी। गणेशी? रांधे लाए। अच्छा, जो खत्म होइस ना? ठीक। दो एक ठन बस पारथस ना? वाह, तोर पाउडर तो अब्बड़ ऊपर गे। उपके असन दिखत हे करो संगवारी, आगे संगवारी हो। अब इच्चेच ना योगेश्वरी ल छोड़ के आ हूँ। ते जानत हस ओला? कोन? मिथिलेश्वरी के बहिनी हरे। आए रही ते। नहीं जाना। योगेश्वरी ल तो जानत हो संगवारी हो, बहुत अच्छा गाना गाथे, एक नंबर आवाज हे ओकर। त कल के आए रहिस नोनी ह, त आज ओला बस स्टॉप तक छोड़े बर गे हूँ अउ छोड़ के आ हूँ, त ए बूता तियार दिस, नहीं त मैं सोए रहते हूँ। कल प्रोग्राम रहिस ना, एकदम नींद लगत। तो चलो बने रहो व्लॉग में, थोड़ी देर बाद में फिर मिलथन। ए संगवारी हो, एक चुटी गथा गे मस्त। एती ल देखा, बड़ दिन बाद गाथे हो संगवारी हो। कतना पढ़थस गुंजन ते ह? छठवीं। अउ पेपर कब हे तुंहर? 25 मार्च। 25 मार्च के एकर पेपर हे संगवारी। एखर बाद नहीं होय ना, तहन ले छुट्टी लग जाही ना, तहन ले जाही संगवारी हो प्रोग्राम में ना वो। हाँ। ए दे एकर सहेली। चलो संगवारी हो, फिर जात हन स्कूल जाबो। हमन अभी शाम के बेरा होथे, अउ मैं अउ माँ बैंक जात हन कुछ काम से। वो वाला बैंक, का कथे, धान वाला जो पैसा आथे नहीं, वो वाला कुछ लेन देन के काम रहिथे, तेकर सेती भाई माँ संगवारी हो, वही लेके जावत हूँ। तो ये देख, चल माँ, जय जोहार बोल। संगवारी हो। संगवारी हो। ये पूरा पोथी पुराण ला धरे संगवारी हो जात हे। मामा, अउ माँ ह करोड़पति बनने वाला हो कहिके अब्बड़ खुश हे। त चल, बने रहो संगवारी हो। मोर फूलमती, जेला मोर भाई बहुत खटारा बना रहे, कितना मस्त रहिस, मैं चलात रहे तब। अब वो सूंघा नहीं की, देखबे। मस्त सूंघ हे ना। एल धार, विम धार भाई, गंदा हो जी। तो चलो संगवारी हो, बने रहो।